अस्सलामुअलैकुम नाज़रीन, अवानी सी रहा है एसएस न्यूज़ यहाँ आयशा सज्जाद। सब खबर एक नज़र हेडलाइंस दे। तहरीक इंसाफ के चेयरमैन इमरान खान चयो आहे त पुरतशद्दुद वाक़िअनि खे बहानो बणाए बग़ावत के केस में 10 साल क़ैद रखण जो मंसूबो जोड़ियो वियो आहे। लंडन प्लान तहत संदसि घरवारी बुशरा बेगम खे भी गिरफ़्तार करण की साज़िश कई पई वञे। सुप्रीम कोर्ट बहिरां JUIFA जो धरणो चीफ जस्टिस के आइन मूजिब फ़ैसिलो ॾियण खां रोकण आहे। इस्लामाबाद में पार्लियामेंट जो गॾियल इजलास अॼु शाम 4 वॻे तलब कयो वियो आहे। इजलास में 19 नुकाती एजेंडा समेत एहतसाब ऑर्डिनेंस में तरमीमी बिल पेश कयो वेंदो। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह चयो आहे त इमरान खान जो हल तहरीक इंसाफ खे कलअदम करार ॾियणु आहे। शरपसंदनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवायूं जारी आहिनि। अवाम वोट जी ताक़त सां शरपसंद टोले खे शिकस्त ॾींदो। कोटिया में मामूली ॻाल्हि तां ॿिनि धुरियुनि में फायरिंग, 4 भाइरनि समेत 5 ॼणा क़त्ल थी विया ऐं 14 ज़ख़्मी थी पिया। पुलिस मूजिब झेड़ो तामीराती कम तां थियो। मक़तूलनि जा लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कया विया आहिनि। मामले जी जांच जारी आहे। सिंध जी नाले वारी आर्टिस्ट अदाकारा शबीरा चन्ना कराची जे अस्पताल में इलाज दौरान फोत। संदसि जनाज़े नमाज़ गुलिस्तान जौहर में अदा कई वेंदी। आपा शबीरा चन्ना जी आख़िरी रस्मुनि में सिंध जे नाले वारनि अदाकारनि तोड़े अज़ीज़नि वरी अंग में शिरकत कई। आपा शबीरा चन्ना स्टेज ड्रामनि ऐं PTV समेत मुख़्तलिफ़ सिंधी चैनलनि ते कमु करे मक़बूलियत माणी। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी आपा शबीरा चन्ना जे लाराणे ते ॾुख ऐं अफ़सोस जो इज़हार कयो आहे। कंदकोट वेझो अकबर बाजकाणी चेक पोस्ट ते धाड़ेलनि जो हमलो। फायरिंग में ASI शहीद ऐं अहलकार ज़ख़्मी। पुलिस मूजिब शहीद अहलकार जो लाश ऐं ज़ख़्मी खे कंदकोट सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। मामले जी जांच जारी आहे। नाज़रीन, ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं असांजे YouTube चैनल ते ॾिसंदा। असांजे YouTube चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।